ले पताल ले, पताल ले, सुंदर सुंदर पताल हे, नवा नवा साल हे, नवा नवा माल हे। लाल लाल पताल आज ले चाहे काल, गोरी के गोरी गोरी गाल, एक नंबर ताजा माल। दे तो 1 किलो पताल तौल दे गा। तैं कुंवारा हस धन तोर शादी हो गे हे बेटा? कुंवारा हंव, कइसे? अउ काय बूता करथस? बेरोजगार हंव, कइसे पूछत हस? चल मोर बेटी करा बिहाव कर लेबे तैं ह। काय करथे तोर बेटी ह? अरे शिक्षा कर्मी वर्ग 3 के नौकरी में हे। त मैं तो बेरोजगार हवं गा, मोर करा कहां तैं शादी करबे? 1 किलो टमाटर लेवत हस मने बढ़िया ऊंचच खानदान के होबे। मैं करवा दहूं शादी, मोला कोई आपत्ति नइ हे। ले त मैं अपन दाई बाबू ला काली तोर घर लेके आहूं। कहां अटक गे रे ह? 1 घंटा होगे बजार भेजे, अभी नइ आए हे। हां जी, सुनत हा, हमर इहां गुड्डू के पापा ल देखे हा का? हां, रेंगत रेंगत आवत हे बजार ले। जाए के बेर तो गाड़ी में गे रिहिस हे, रेंगत रेंगत कइसे आवत हे? एल धर वो तोर 1 किलो पताल। अतके बेर लाग गे सोझे 1 किलो पताल ल बिसाए म, अउ तुंहर गाड़ी कहां हे? अरे गाड़ी एल गिरवी धर के पताल ल बिसाए हंव। ये दादा। ए सारा पताल अतका महंगा हो गे हे, अउ बिना पताल के साग मन मिठात नइ हे। रोज के आलू खा खा के मोर मुंह भोथरा गे हे। हव भाई, बिना पताल के साग ह अइसे लागथे जइसे कुकरी हे फेर कलेजा नइ हे, बिही हे फेर बीजा नइ हे, समोसा हे फेर आलू नइ हे, अउ डौकी हे फेर चालू नइ हे। ए बिमल घर के कोला म त पताल फरे हे बे। मैं रोज रतिहा एक दू ठा चोरा के लानथंव चटनी पीसे बर। अबे, अतका बेर ले कोंदा बन के बइठे हे साला, बतात नइ हे। जा तुरंत जा, एकक झिल्ली टोर के लानबे हमन बर। अबे मोर दाई ह कोला भर म सीसीटीवी कैमरा लगाए हे। वो दिन गलती से एक ठा पताल मोर गोड़ म खुंदा के रिमजा गे। झन पूछ भई रे, अतका मारिस, अतका मारिस, मोर कुला ह पताल सही लाल हो गे। रहीमन पताल राखिए, बिन पताल सब सून। एसना महंगाई म बस एके सहारा हे, मिर्चा चटनी अउ नून। दई, कहाँ हस वो? हाँ, का हो गे रे? दे त भात हेर, भूख लागत हे कस के। जा पहिली हाथ गोड़ ला धो के आ। काय साग रांधे हस? डोड़का। ए कुछु साग हरे डोड़का? गरवा ल घलो देबे त अंते मुंह कर दिही, नी खाय। तइसना ल ते हमन ल खवात हस। बढ़िया एको दिन मुर्गा रांधतेस, एको दिन मछरी रांधतेस, त कहाँ पाबे? डोड़का, डोड़का, डोड़का। हाथ गोड़ ल धो के सोझ बाय खा, नी त ई करा झर्रा दहूं। ए साग ह कइसे पीला पीला दिखथे दई? पहिली तो लाल लाल दिखे। पहिली टमाटर डलात रिसे त लाल दिखत रिसे, अब नइ डला हे त पीला दिखत हे। त टमाटर सिरा गे हे त बाबू करा मंगा नी लेते वो। गे हे घर के कागजात ल लेके तोर बाबू ह, लेके आत होही। अबे, मोर उधारी ल कब पटाबे बे? कब जमाना होगे तोल पइसा दे हे? पटाहां भाई, पटाहां रे, रहा ना, अभी मोर करा पइसा नइ हे। पइसा हवे रे, पइसा फुल हवे एकर करा। मैं खुद एला बजार म 1 किलो टमाटर बिसात देखे हंव। साला टमाटर बिसाय बर तोर करा पइसा हवे, अउ मोर उधारी पटाय बर नइ हे। लूट साला टमाटर ला। ए तोर टमाटर बेटा, हमन करा गहना धरा हे। जल्दी उधारी पटा अउ अपन टमाटर ला लेके जा। हाँ, अउ जल्दी नइ पटाबे ना, त तोर टमाटर के झोझो बना के खा देबो। नहीं, नहीं भइया, टमाटर ला कुछु झन करबे, मैं तोर पइसा लेके आत हंव। टमाटर ह अभी सोना असन हो गे हे।